नमस्ते सर। नमस्ते सर। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बइठा जी साव, का कराए हव बतावा? ए दे मोर नाती हवय ना, एकर एडमिशन कराए बर आए रहें सर। हो जाही, हो जाही, भर्ती हो जाही। लेकिन कतका पढ़े हवय अउ का का जानथे तेला बतावा ना भाई, ते हिसाब से हमन भर्ती लेबो, कोन कक्षा के लायक हेवय कि नहीं तेला। नहीं, वइसे तो लइका ह बढ़िया हवय, बस थोड़कन गाली गलौज कर देथे बीच बीच में, एक दू झन के मुड़ कान ल फोड़ दे रिहिस हवय। अउ कोन कोन टूरी ल काय काय कह दे रिहिस हवय। अउ ओसना लइका नो हे, आने लइका मन सही एकदम सीधा साधा लइका हे। देखन सर, देखन सर, कइसे कइसे गोठ करत हवय, मोला पहिली डर लागत हे लइका ल देख के। डरावा मत मैडम, मोर रहत ले तुमन ला का दिक्कत हवय जी? मैं तो हवं एकरा स्वयं बइठे हवं। हाँ, त बता यार, का नाम हवय तोर? अउ का का जानथस तेला बता। त सर सुना, मोर नाम टेकराम हवय, लेकिन मोला सब झिन टेटकू, टेटकू, टेटकू कहत रहिथे, त मैं ह टेटकू ए नाम ला मोर धरे हवं सर। त टेटकू? नहीं, नहीं, नहीं। त टेकराम, त का का जानथस यार, बता। मैं ह सर बांटी खेले जानथंव, अउ गुलेल चलाए जानथंव, अउ अब्बा डब्बा खेले जानथंव, अटकन बटकन खेले जानथंव, अउ एक दू ठक गारी जानथंव सर, अउ कुछु नइ जानंव मैं ह ओसना। अरे टेटकू, पढ़े लिखे में का का जानथस कहत हरेस? टेटकू, का बतावं? अरे कलम के क, ABCD, का का जानथस तेला बताव कहत हरेस टेटकू। त ओमन ला त मैं इसने जानथंव सर, ओमन तो मोर पूरा पहले शुरू से लास्ट तक याद हवय। अभी अभी गाना घलो नइ बने रिहिस सर। ले बता न तैं यार, काय काय कहत हस तेला बता, हम तो सुनन। कलम के क कुचर दौं का ओ, खरगोश के ख खपट दौं का। देखा तो सर, कइसे कइसे गोठ करत हे, मोला तो लइका देख के इहे डर लागत हवय। बाबा गा, बाबा गा, गुरुजी हा भील मारत हवय, देखत हवस गा। अउ कइसे जी डोकरा, इसने इसने गाना सिखोही लइका मन ला, कुचर दौं का, खपड़ दौं का कहिके, होशियार बन गे हव तुमन तो। नहीं, लइका ला बढ़िया पढ़े लिखे सिखोतिस, त दुनिया भर के गाना सिखोत हवय। ये तो मैडम बिचारी ला हमर डरवा दे रिहिस हवय। नहीं मास्टर साहब, ओसना कुछु बात नहीं हे गा। अब दू चार झन गलत लइका के संगति में रहिस हवय ना, जेकर नाम से थोड़ा बिगड़े टाइप के हो गे हवय। अब तुमन संभालहा भाई सब चीज ला, अउ सुधारा लइका ला, मारत पीटत कुछु भी करत, अब वो तुंहर जिम्मेदारी हे। बाबा, बाबा, तहूँ हमर मारे भीड़े लगवा दवस गा, देखबे जहाँ न, त हमर कहिया तोला आज भात देहब नहीं कहना है। चुप बे, साला, इसने बात करबे तहाँ तोर बाबा करा रे। ले ना, कल ले तैं स्कूल नहीं जाबे ना बाबू, त तोर गोड़ हाथ ला टोरहाँ अउ घर ले उठा के लाहाँ तोला। अउ तैं सब झिन के इज्जत करे सीख जा। अउ मोर पढ़ा लइका है ना, वो पाँव परथे घर भर के, जतका दुनियादारी रहिथे ततका झन के। अउ तैं जादा गोठ करत हस बाबू, ले ना कल ले तैं स्कूल आ, ओकर बाद तोला बतात हँव। तैं सब झिन के घुरन घुरन के पानी परबे, सुधर नहीं जाबे ना, त फेर मोरो नाम नो हे रेमटा प्रिंसिपल। अउ तुहू मन सुना जी बाबा, तुमन कल ले एला रोज स्कूल छोड़े आहा, अउ देखा एला मैं बढ़िया पढ़ाहाँ लिखाहाँ, ओकर बाद वो गारी वारी नहीं बके, वो बढ़िया से रही, कोई दिक्कत वाला बातें नहीं रहे ओमा। लेवा सर, त अब जात हवं, अब कल ले स्कूल लाहूं मैं बढ़िया से। ठीक हवय सर, लेवा जात हवं सर। चल रे टेटकू। मैं आबे नहीं करा स्कूल, हाँ, मार खवाबे त मोला मार खवाबे, मैं आबे नहीं करा। पहली घर तो चल रे, ओकर बाद मैं तोला बतात हवं, कल आबे कि नहीं आबे तेला। लेवा सर, जावत हवन, अउ बढ़िया से पढ़ाहा लिखाहा, मैं रोज एला स्कूल छोड़ देहूं। त हेलो, हेलो, माइक टेस्टिंग। सब झिन अपन अपन लइका ल स्कूल भेजा भाई, स्कूल जाही त पढ़ही लिखही, त बढ़िया अपन समझदार होही। निशा मन नइ पढ़ही लिखही, तो कलम के ख कुचर दंव का, वइसे करके गाना गात रही भाई। बाकी तुमन समझहा, बढ़िया स्कूल में एडमिशन करावा, जेकर लइका मन पढ़े के लायक हो गए, तेमन के लइका मन ला। ठीक हवय जी। अउ मैडम, तुहू मन कुछ बोलना चाहत हव, त बोल देवा दू लाइन भाई। त संगवारी हो, अगर हमन के वीडियो आप मन ला पसंद आए होही भाई, तो वीडियो ला एक ठा लाइक कर दहा, अउ अगर हमर चैनल म नवा हवा, अब इसने इसने वीडियो बना के डालबो, त चैनल ला सब्सक्राइब कर दहा, काबर हमन डालबो त तुमन ला पता चल जावे ऐसे करके। त लेवा जात हवन, बढ़िया एडमिशन म करवा दहा भाई अपन अपन लोग लइका ला, अउ सब्सक्राइब कर दहा ना भूलहा मत। त टाटा, बाय बाय, सी you, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चला, चला, चला मैडम, वो देख स्कूल में कक्षा में कोन लइका रोवत हे, चला देखो, चला, चला।